presented by Dhadka Music. रेड जोन में गोइल पहुंच दिल्ली टाउन। रेड जोन में गोइल पहुंच दिल्ली टाउन। 17 मई तक लागल भाई रे लॉकडाउन। 17 मई तक बढ़ल भाई रे लॉकडाउन। रिकॉर्डिंग स्टूडियो लाल बेटिया। पीएम सीएम कैसे छोड़ी देश के ऐसन हाल में। फैलल बा ऐसन बेमारी तनिको अब तो नइखे संभाल में। ए भाई अरे तुम बताओ हाँ, पीएम सीएम कैसे छोड़ी देश के ऐसन हाल में। फैलल बा ऐसन बेमारी तनिको अब तो नइखे संभाल में। गृह मंत्री डाले फैसला कैले अंडरग्राउंड। गृह मंत्री डाले फैसला कैले अंडरग्राउंड। 17 मई तक लागल भाई रे लॉकडाउन। 17 मई तक बढ़ल भाई रे लॉकडाउन। सीतामढ़ी बहड़ी नयाब देश बचाब बतिया के कड़ सम्मान हो। हमनी के रक्षा में कितना डॉक्टर पुलिस के चले गई जान हो। अरे भाई अरे तनी समझ जाओ। बहड़ी नयाब देश बचाब बतिया के कड़ सम्मान हो। हमनी के रक्षा में कितना पुलिस डॉक्टर के चले गइल जान हो। गोलू गावी कहे विवेक भइल बा। गोलू गावे कहे विवेक भइल बा। 17 मई तक बढ़ल भाई रे लॉकडाउन। 17 मई तक बढ़ल भाई रे लॉकडाउन।